जनदर्शन म प्रभारी कलेक्टर सुनिन हे आम लोगन के समस्या, कुल 31 आवेदन होइस प्राप्त। साप्ताहिक समय सीमा के बैठक घलोक लीन हे। आप मन ला बता दी कि सक्ती जिला के प्रभारी कलेक्टर श्री बीरेंद्र लकड़ा कलेक्ट्रेट सभा कक्ष म जनदर्शन के माध्यम ले जिला के सबो गांव ले आए लोगन के समस्या ला मुलाकात करके समस्या ला सुनिन हे अउ प्राप्त सबो आवेदन के संग आम जन के समस्या ला सुन के निराकरण करे सेती संबंधित विभाग ला दिन हे निर्देश। जानकारी बता दी कि सक्ती के कांदा नारा के रहुइया मन राशन कार्ड धारी मन 5 किलो दिसंबर महीना के चाउर नी मिले के अउ अधूरा काम के शिकायत के जांच के संबंध म आवेदन, अड़भार के डिक्सी रहुइया सतीश कुमार गोड़ खरीदे गए जमीन के कई साल बाद ऋण पुस्तिका नी मिले के संबंध म शिकायत, कांसीगढ़ के रहुइया सूरज ह सीमांकन करवाए के संबंध म, त जेरेपुर तहसील के गांव अकलसरा रहुइया संतराबाई जमीन बंटवारा के संबंध म आवेदन लेके पहुंचिन। सक्ती के वार्ड नंबर 18 रहुइया संजू प्रधानमंत्री आवास के संबंध म आवेदन, अड़भार के दर्रा भाठा रहुइया सुखमणि बाई ह डमरू बरेट के विरुद्ध कार्रवाई करे सेती आवेदन दिन हे अउ जेरेपुर तहसील के कचंदा के रहुइया लीलाधर सिदार खसरा रकबा प्रमाणीकरण करे सेती आवेदन दिन हे अउ भोथीडीह रहुइया डेनियल सिंह चंद्रा नल जल योजना के तहत नल के कनेक्शन नी मिले के संबंध म शिकायत लेके जनदर्शन म पहुंचिन। सबो आवेदन के तत्काल संबंधित अधिकारी मन ला निराकरण करे के निर्देश दिन हे। शासन के मंशा अनुसार आम जन के समस्या ला प्राथमिकता के संग अउ तत्काल निराकरण करे सेती कलेक्ट्रेट कार्यालय म जिला स्तरीय जनदर्शन के आयोजन सबो बुधवार के आयोजन करे जाथे। सीजी पंचायत न्यूज ले सुधा वाले की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।